कोरबा जिला के बांकीमोंगरा म कुछ लोगन द्वारा अवैध कब्जा करे जावत हे, जेकर विरोध म बांकीमोंगरा के खेल प्रेमी, रहवासी अउ मैदान म खेल कूद कर अपन भविष्य बनैया लइका मन के द्वारा घेराव करे गइस। ओमन के कहना हे कि ये मैदान ह बहुत पुराना हे। ये मैदान म मेहनत कर करके बहुत लइका मन आज पुलिस, फौजी सहित कई विभाग म काम करत हे अउ बिहन्ना के बेरा म बड़े बुजुर्ग मन इहां स्वास्थ्य लाभ लेहे बर घलो आथे। ये आज के मामला है कि ये ग्राउंड जो है, मैगजीन है, ये करीब हमन के 50 साल हो गए, लइका मन खेलत कूदत हे। एला आज ये आसपास के जितना है, ये मैगजीन के अगल बगल जो रहने वाला, वो ग्राउंड ला घेरत जात हे, तो लइका मन के खेल कूद ह एमा बाधा आ जात हे। लइका मन खेल कूद के लिए मैगजीन ला बचाए ले पड़ही और एमन ला आगे हमन ला आके रहिबो तभी बनही ह। अगर नहीं मानही हमन तब फिर जाबो यहाँ कलेक्टर ला आवेदन देबो, थाना ला देबो, कोर्ट ला देबो, तहसीलदार ला देबो, ओकर बाद फिर निर्णय देखा जाही। छोटे से ब्रेक बर इहां रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।